एते सत्पुरुषाः परार्थघटकाः स्वार्थान् परित्यज्य ये सामान्यास्तु परार्थमुद्यमभृतः स्वार्था विरोधेन ये ते मे मानुषराक्षसाः परहितं स्वार्थाय निघ्नन्ति ये तु घ्नन्ति निरर्थकं परहितं ते केन जानीमहे। एते सत्पुरुषाः परार्थघटका स्वार्थान् परित्यज्य ये सामान्यास्तु परार्थमुद्यमभृतः स्वार्था विरोधेन ये ते मानुषराक्षसाः परहितं स्वार्थाय निघ्नन्ति ये तु घ्नन्ति निरर्थकं परहितं ते केन जानीमहे। एते सत्पुरुषाः परार्थघटका स्वार्थान् परित्यज्य ये सामान्यास्तु परार्थमुद्यमभृतः स्वार्था विरोधेन ये ते मानुषराक्षसाः परहितं स्वार्थाय निघ्नन्ति ये तु घ्नन्ति निरर्थकं परहितं ते केन जानीमहे। एते एते सत्पुरुषाः सत्पुरुषाः परार्थघटकाः स्वार्थान् परार्थघटकाः स्वार्थान् परित्यज्य परित्यज्य ये सामान्यास्तु सामान्यास्तु परार्थमुद्यमभृतः स्वार्था विरोधेन परार्थमुद्यमभृतः स्वार्था विरोधेन ये ये तेमि तेमि मानुषराक्षसाः मानुषराक्षसाः परहितं परहितं स्वार्थाय स्वार्थाय निघ्नन्ति निघ्नन्ति ये ये तु ये तु घ्नन्ति घ्नन्ति निरर्थकं निरर्थकं परहितं परहितं ते के ते के न न जानीमहे। जानीमहे। एते सत्पुरुषाः परार्थघटकाः स्वार्थान् परित्यज्य ये एते सत्पुरुषाः परार्थघटका स्वार्थान् परित्यज्य ये एते सत्पुरुषाः परार्थघटका स्वार्थान् परित्यज्य ये सामान्यास्तु परार्थमुद्यमभृतः स्वार्था विरोधेन ये सामान्यास्तु परार्थमुद्यमभृतः स्वार्था विरोधेन ये सामान्यास्तु परार्थमुद्यमभृतः स्वार्था विरोधेन ये ते मे मानुषराक्षसाः परहितं स्वार्थाय निघ्नन्ति ते मानुषराक्षसाः परहितं स्वार्थाय निघ्नन्ति ये ते मानुषराक्षसाः परहितं स्वार्थाय निघ्नन्ति ये तु घ्नन्ति निरर्थकं परहितं ते केन जानीमहे। ये तु घ्नन्ति निरर्थकं परहितं ते केन जानीमहे।
ये तु घ्नन्ति निरर्थकं परहितं ते केन जानीमहे एते सत्पुरुषाः परार्थघटकाः स्वार्थान् परित्यज्य ये सामान्यास्तु परार्थमुद्यमभृतः स्वार्था विरोधेन ये एते सत्पुरुषाः परार्थघटकाः स्वार्थान् परित्यज्य ये सामान्यास्तु परार्थमुद्यमभृतः स्वार्था विरोधेन ये एते सत्पुरुषाः परार्थघटकाः स्वार्थान् परित्यज्य ये सामान्यास्तु परार्थमुद्यमभृतः स्वार्था विरोधेन ये ते मीमानुषराक्षसाः परहितं स्वार्थाय निघ्नन्ति ये तु घ्नन्ति निरर्थकं परहितं ते केन जानीमहे ते मीमानुषराक्षसाः परहितं स्वार्थाय निघ्नन्ति ये तु घ्नन्ति निरर्थकं परहितं ते केन जानीमहे ते मीमानुषराक्षसाः परहितं स्वार्थाय निघ्नन्ति ये तु घ्नन्ति निरर्थकं परहितं ते केन जानीमहे एते सत्पुरुषाः परार्थघटकाः स्वार्थान् परित्यज्य ये सामान्यास्तु परार्थमुद्यमभृतः स्वार्था विरोधेन ये ते मीमानुषराक्षसाः परहितं स्वार्थाय निघ्नन्ति ये तु घ्नन्ति निरर्थकं परहितं ते केन जानीमहे एते सत्पुरुषाः परार्थघटकाः स्वार्थान् परित्यज्य ये सामान्यास्तु परार्थमुद्यमभृतः स्वार्था विरोधेन ये ते मीमानुषराक्षसाः परहितं स्वार्थाय निघ्नन्ति ये तु घ्नन्ति निरर्थकं परहितं ते केन जानीमहे एते सत्पुरुषाः परार्थघटकाः स्वार्थान् परित्यज्य ये सामान्यास्तु परार्थमुद्यमभृतः स्वार्था विरोधेन ये ते मीमानुषराक्षसाः परहितं स्वार्थाय निघ्नन्ति ये तु घ्नन्ति निरर्थकं परहितं ते केन जानीमहे एते सत्पुरुषाः परार्थघटकाः स्वार्थान् परित्यज्य ये सामान्यास्तु परार्थमुद्यमभृतः स्वार्था विरोधेन ये ते मीमानुषराक्षसाः परहितं स्वार्थाय निघ्नन्ति ये तु घ्नन्ति निरर्थकं परहितं ते केन जानीमहे